बर गठित होए जिला निर्माण समिति के सदस्य मन वाहन म सैकड़ों के संख्या म काफिला लेके मुख्यमंत्री निवास बर निकलिस, जेन ला रोके बर खैरागढ़ प्रशासन अउ राजनांदगांव जिला पुलिस के टीम दल बल के संग राजनांदगांव के आखिरी छोर ग्राम जोरातराई म मुख्यमंत्री निवास जवैया काफिला ला रोक के गिरफ्तार करिस। जिला निर्माण समिति खैरागढ़ के द्वारा ए बेरा खैरागढ़ ला जिला बनाए बर भारी जोर शोर ले प्रयास करे जावत हे, फेर पुलिस बरसत पानी म खड़े रहिके जिला निर्माण समिति के आंदोलनकारी मन ला गिरफ्तार करके वापस लहुटा दिहिस। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री द्वारा 15 अगस्त के दिन जैसे ही चार नवा जिला बनाए के घोषणा करे गई, ओकर बाद खैरागढ़ में जिला निर्माण समिति जेन गठन होए रहिस हे आज से 7-8 साल पहली, ओखर द्वारा भी लगातार खैरागढ़ ला जिला बनाए के लिए मांग जोर पकड़ ले हे। अउ आज वो समिति द्वारा रायपुर कूच करे जात हे। एक काफिला जो गाड़ी के हे, लगभग 100 से 150 चार पहिया वाहन के माध्यम से ओमन सवार होके एक रैली के रूप में मुख्यमंत्री ला निवेदन करे बर निकले हे। एक तरह से मुख्यमंत्री निवास में अपन दस्तक दे ला, घेराव करे ला ये निकले हे, इसे कहे जा सकत हे। अउ ओखर लिए यहाँ पे प्रशासन के का तैयारी हे, वो आप मन ला दिखाना चाहबो। हमन यहाँ देख सकत हो, पुलिस प्रशासन के टीम यहाँ पे पूरी तरह मुस्तैद हे। ग्राम जोरातराई में जो काफिला जिला निर्माण समिति खैरागढ़ के पहुँचने वाला हे, ओला रोके के लिए यहाँ पुलिस प्रशासन मौजूद हे। अउ देख सकत हो आप मन, यहाँ पे जो मैदान हे, वहाँ पे एक एक करके जो गाड़ी पहुँचत हे जिला निर्माण समिति के मांग करने वाला सदस्य मन के, ओला यहाँ पे गाड़ी ला रोके जात हे। संघर्ष रैली है और संघर्ष रथ के साथ माननीय मुख्यमंत्री जी को ही उनके नाम से संबोधित ज्ञापन को लेकर रायपुर के लिए रवाना हुए थे। बीच में ही पूरा प्रशासन इस संघर्ष रैली को रास्ते में रोककर गिरफ्तारी की प्रक्रिया की गई और इस संघर्ष रैली को रायपुर जाने से रोक दिया गया है। हम लोगों ने ये निर्णय लिया है कि मुख्यमंत्री जी के नाम से जो ज्ञापन बना है, हम उनके हाथों में ही सौंपेंगे। क्योंकि आज मुख्यमंत्री जी के निवास तक नहीं पहुंच सके, हमें प्रशासन द्वारा रोका गया है, इसलिए उस ज्ञापन को यहीं से हम वापस लेके जा रहे हैं।